सबके गोड़ छुके गोड़ लागतानी। नमस्कार प्रणाम। आप सुनतानी हम बोलतानी। रउरा का लागता के आज हमनी के जहाँ बानी जा वो अपना वजह से बानी जा या माई बाबूजी के वजह से बानी जा या परिस्थिति के वजह से बानी जा। हमरा लागेला के अगर माई बाबूजी के वजह से होखती जाना तो पूरा जिंदगी हमनी के बाहर ना रहती जा। अब तो ऐसा लागता के बाबूजी गाँवे बुला लेस तबो शहर ना छोड़ पाई आदमी। अगर कही देस बाबूजी के आज बाबू हम सब देख लेम तो का लागता सब छोड़ के गाँवे लौट जाई आदमी। गाँव सभे मजबूरी में छोड़ले हुई, बाकी अब सबके जरूरत बन गईल बा। भले महंगा गाड़ी कपड़ा के शौक ना होखे, बाकी दूसरा के दिखावे के चक्कर में अब सबके चाहिए। रोटी कमाए आइल आदमी देखते देखते इतना बदल गईल के अब दिखावे और कमाए के चक्कर में अपना के लिए भुला गईल बा। बाबूजी के तो पता रहे के सब चिड़ै साजी खान घोंसला में आ जाले, बाकी उनके ई थोड़े पता रहे के इतना दूर कमाए जाए वाला लइका आज वही जगह घोंसला बना ली। हमरा बुझाला के लौटल तो दुनिया के सबसे दुर्लभ चीज हो गई बा आज के जमाना में। चाहे वो गाँवे लौटल होखे चाहे कोनो रिश्ता में लौटल होखे, जे आगे बढ़ जाता वो कहाँ लौटता। अगर आज के जमाना में केहू पलटियों के देख लेनू तो ओकरा के महान मान लेला में संतोष बाटे। जहिया बाबूजी के पैसा के जरूरत रहे तहिया तक कमाए आ गईल आदमी, लेकिन बाबूजी से पूछी तब उनकरा तहार साथ और सेवा के जरूरत बा। तो का लागत आके सचिन मय कस निखिल चाहे पंकज चल जाई लो गाँवे। अरे ना हो, ये बात बिल्कुल सही नहीं है कि बाबूजी खातिर आदमी अभियो कमाता। अपने इतना जरूरत बढ़ा ले बा के बाबूजी से ले मांगे के पड़ जाता। आदमी गांव के राह थोड़े भुला गईल बा, ना जाए के साधन के कमी बा। साच कही नु तब लौटल बस के बात नहीं खे रह गई। अगर बाबूजी के वजह से हमनी के आज ईजा होती जानू तो बाबूजी से पूछी तो उनके खूब मन करेला के बाल बच्चा उनकरा सोझा रहते, बाकी वो हमनी के बोलावस कैसे। हमनी के भाड़ा भेजे के बेरा पूरा टोला मोहल्ला में मिठाई खियावे वाला बाबूजी अपन मन के कैसे पुलावस। अरे महाराज, गांव इतनो दूर नहीं खे, बस केहू के जाए के मन नहीं खे। देखी कबो कबो बिना बुलौले भी गाँवे चल जाए के चाहिए। अगर शहर में कमैला से जरूरत पूरा हो गई होखे तो अब लौट जाए के चाहिए। बचपन में हमनी के जौना बकुला के सांझी के बेरा वापस आवत देखी जा तो कितना मन खुश होखे। और आज वह बकुला गाँवे छोड़ला के बाद वापस नहीं खिया पावत।
ये बात के सोची रौरा कि अब वो समय बाटे जरूरत के बस जरूरत रहे दी, ओकरा पिंजरा में कैद मत होके रौरा। परिवार और बाबूजी के दोष मत दीजा। बाबूजी कबू ना चाहिए कि हमारा औलाद हमारा से दूर रहे, चाहे हमारा नाती पोता हमसे दूर रहे। आशा करतनी आप सबके वीडियो पसंद आयल हुई। लाइक करी, शेयर करी और सब्सक्राइब करी। नमस्कार, धन्यवाद।